जम्मो छत्तीसगढ़ के खबर मा फटाफट नजर दौड़ाए के। त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। के राजधानी रायपुर ले आए हे एक बड़का खबर। खबर हे कि छत्तीसगढ़ सरकार ह रोड डेवलपमेंट कॉरपोरेशन ला बंद करे के फैसला ले हे। सरकार के कहना हे कि रोड डेवलपमेंट कॉरपोरेशन के माध्यम ले पिछलैया भाजपा सरकार ह कई निर्माण काम करे रहिस, जेमा भ्रष्टाचार के शिकायत के लंबा लिस्ट हे। ये जानकारी ला गृह मंत्री ताम्रध्वज साहू ह दिहिस। बघेल ह भाजपा ऊपर तंज कसत हुए आरक्षण मुद्दा म कहिस, का भाजपा ह ओबीसी आरक्षण के समर्थन करत हे? अब तक नइ आए हे कोनो प्रतिक्रिया। राज्य म पूरा तरह ले शराबबंदी करे जाए बर प्रमुख राजनीतिक दल के विधायक मन के समिति के नवा रायपुर के जीएसटी भवन म करे गइस बैठक। मुख्य रूप ले कांग्रेस अउ बसपा के विधायक मन होइन शामिल। वहीं भाजपा अउ जोगी कांग्रेस ह अपन कोई भी विधायक के नाम के नइ करे हे अनुशंसा। दुर्ग नगर निगम ले कांग्रेस पार्षद के भाई के दबंगई वाला वीडियो वायरल होवत हे। वीडियो म पार्षद के भाई ह अपन साथी मन संग मिल के तीन युवक मन के पिटाई करत हे। बता दन के कांग्रेस पार्षद प्रकाश गीते के भाई दीपक गीते के दबंगई वाला वीडियो सोशल मीडिया म वायरल होवत हे। कवर्धा के गेंदपुर म लंबा समय ले बंद होए बिजली के कारण ग्रामीण मन करिन विद्युत सब स्टेशन के घेराव। साथ ही उग्र हुए ग्रामीण मन कर्मचारी ला बंधक बनाए के संगे संग कार्यालय म करिन पथराव। घटना ले पूरा इलाका म फैलिस तनाव के माहौल। पूर्व प्रधानमंत्री राजीव गांधी के 75वां जन्मदिन के अवसर म आयोजित सद्भावना दौड़ ला हरा झंडा दिखा के मुख्यमंत्री करिस रवाना। दौड़ म शामिल छात्र छात्रा मन ला सद्भावना अउ शांति के देवाइस शपथ। जाति मामला म जनता कांग्रेस सुप्रीमो अजीत जोगी उच्च स्तरीय छानबीन समिति के आगू जम्मो दस्तावेज के संग होइस पेश। तंज कसत हुए कहिस, भूपेश जेन कही तेन करही छानबीन समिति। कोरिया म एसईसीएल के झिलमिली खदान म धंसे ले दू मजदूर के मौत के आथे खबर। खदान म अभी कई लोगन के अउ फंसे होए के जताए जाथे संभावना। प्रदेश ला कुपोषण मुक्त करे बर अब अंडा के बाद लइका अउ किशोर मन ला बांटे जाही मउहा के लाडू। मउहा लाडू म कई प्रकार के होथे पोषक तत्व, लइका अउ गर्भवती महिला मन के पोषण बर करे जाथे उपयोग। दुरुग ले 5 बछर के लइका के दिन दहाड़े वैन ल रोकवा के कर ले गइस अपहरण। घर ले स्कूल जाए के बेरा नकाबपोश आरोपी घटना ल दिहिस अंजाम। मुखबिरी के शक म अगवा करे ग्रामीण मन ला नक्सली करिन रिहा। नक्सली मन जम्मो ग्रामीण मन ला पुलिस ले मुखबिरी के शक म करे रहिन अगवा। रिहा ग्रामीण सीधा पहुंचिन अपन घर। भारत रत्न राजीव गांधी के जयंती म युवा कांग्रेस हम में है राजीव के संकल्प के संग रक्तदान शिविर के करिस आयोजन। सीएम बघेल के संग कई मंत्री के मौजूदगी म हजारों युवा मन करिन रक्तदान। राजीव भवन म आयोजित कार्यक्रम म कांग्रेस मोर्चा प्रकोष्ठ के प्रभारी शैलेश नितिन त्रिवेदी सहित कई कांग्रेसी कार्यकर्ता मन बढ़ चढ़ के बड़े संख्या म करिन रक्तदान। लेमरू एलिफेंट रिजर्व के शुरू होए लगिस विरोध। एलिफेंट रिजर्व नइ बनाए जाए के मांग ल लेके स्थानीय ग्रामीण मन कलेक्टर लंग पहुंच के सौंपिस ज्ञापन। स्वतंत्रता दिवस म प्रदेश के मुखिया भूपेश बघेल लेमरू म एलिफेंट रिजर्व बनाए के करे रहिस घोषणा। राजधानी रायपुर म पिज्जा हट के कर्मचारी के होइस जम के पिटाई। पिज्जा हट के फीडबैक लेहे के बहाना लड़की मन ला अश्लील मैसेज भेजे के लगे हे आरोप। बेरा हे एक ठन छोटकुन ब्रेक लेहे के, आप मन कहूं झन जाहा, देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।